की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। माँ तपेश्वरी रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। जेतालाल सामकी माता की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। सज्जन हो, साथी हो, आचो कार्यक्रम चालू छ। 11 थोडा थोडा आचो बोले हमार मंगल महाराज, आभार बोले जाऊन शेषराव महाराज, सुरू आचो कार्यक्रम चालू छ। हमार ध्यान के जन बोलो मत। चालत ठीक छ। करताणी के छ सज्जनो, कारण हे जीवन पुन्हा मळेनी। आपण देव म्हणजे याडी बाप छ, करताणी सावधान वेजामा, याडी चलेगी आपण बी जारेचा, येरो थोडसो भान रेदा। आपण बी जारेचा, आपणो आयुष्य जारो छ, आणि येरो थोडसो भान रेदा, येरो ध्यान रेदा, आणि येर सारू भजन छ। याडी तो चलेगी, आपण बी जायच वाळ छा, येरो भान रखाडताणी आपणेन ओर सारू भजन करेर छ, की जेणेकरून हा, ये भजनेरो पुण्य ओ मातारे पदरेम पड, आणि ये भजनेरे माहिती काहीतरी विचार लेताणी आपणेन आछो जीवन जगताव करताणी भजन करे छ। करताणी ओ सेवा भायाने विनंती करताणी चालू कार्यक्रम सुरुवात करा, सुरुवात करे। सावधान, सावधान, डर काळेरो सावधान, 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 डर काळेरो सावधान, दी तीन जाग सावधान रच। एक छ डीपी परेरो सावधान। हिशोबे तिरी न तर फ्यूज वडगो तो ठीक। न तर हायनु भ्याके दिनु माप जास्त काही सावधान। वतेरो एक सावधान। एक गतिरोधक परेरो सावधान। सावधान, पुढे गतिरोधक आहे। एक गामे करोरो सावधान। तू मरगो तो चालत पण छिचापर शाळा छ, छिचापर मारी। हा, एक वळणे परेरो सावधान। वळण छ, गाडी झोकेती चला। आणि एक छ आपणे वाया मायरो सावधान। सावध रह। आजेती सावधान रह, पण आपण कती सावधान छेई चा। सावध झालो, सावध झालो न हरीच्या आलो जागरणा। सावधान वेर जागा छी। आता करताणी के छ, सावधान वे जाव, सावधान। सावधान, सावधान। सावधान, सावधान। ए 10 वरसेमा बालपण, 20 वरसेमा वेगो जवान, अंगी तारे आयो अभिमान। पच घडेनी भजन डर। सावधान, सावधान डर। ए 10 वरसेरो बालपण, 20 वरसेमा वेगो जवान, अंगी तारे आयो अभिमान। पच घडेनी भजन डर। सावधान, सावधान डर। आहो, 10 वर्षे बाळपणेम चलेगो, 20 वर्षेम जवान वेगो, आणि जवानीम पच भजन करेनी। जवानीम अभिमान आवगो, अभिमान, आणि भजन कोनी पच भजन करेवाळ का? भजन का अभिमान काई एक पाटी गाडीप नाम नख मेलो, काई गाडीप नाम नख मेलो। हा, आता कसं वाटतंय? हा, मी छोरा अब कसो ड्रायव्हर बी करत छो। अब मारो बी समज मारो लायसन कचो छ, कचो म्हणजे शाळा छी काई कर्या। हा, छोरान म केला बेटा, ई कोर गाडीप नाम नाख मेलो छ, आता कसं वाटतंय? हानू का नाको हे? हा, जय शिवाजी नाकेरो, जय जगदंबा नाकेरो, गोरमाटी तो जय सेवालाल नाकेरो, जय नाईक साहेब नाकेरो, आता कसं वाटतंय का नाको हे? जन छोरा के लागो, मन अन्ना कचू, अन्ना, कीर्तनाला जाना आणि अन्ना, भागवताला जाना अन्ना, सध्या उडिया येन चालूच मार कथा, आंबुडान। अन्ना कस, केला अन्ना, ई कोर एर सारू लख मेलो छ, तार गाडीर आंग गाडी काढ लिदो, आता कसं वाटतंय? एर सारू लख मेलो, केरी गाडीर आंग काढलं छ, केर काम छेई चा। लारती वासलेरो, आता कसं वाटतंय? कणू भगवानेर आंग जाताणी ओर टायर फुटगो। म्हणजे हमजान केला, जय हरी, आता कसं वाटतंय? अरे अभिमान करेर काम छेई चा। हा, जवानीरो, हा, हाई जोर रेवाळ कोनी काई? हा, प्रेमदास बद्दू चव्हाण वगरवाडीकर, हा, याडीरो भतीजो, हा, इंदू समती, 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात करताणी केच महाराज, पण सावधान वे जाव। 100 वर्षेर भरती करनाकेसन मोकळे जाव। का? सावधान जर करा, सावधान वेवाळ छ। हा, बादेम कतराई भजन कर्या, एक टेम र टेम, टेमे कोणलो भजन करताणी केच, सावधान वे जाव, सावधान। वे जाव। ए 30 वरसेर वेगी भरती, कन्या पुत्र वेगी संतती, 100 रुपेर छेनी भलती, पच कळेनी साधन डर। सावधान, सावधान डर काळेरो साधन। ए 40 वर्षेर भरती वेना, डोलारी तार नंदर जान, खळमेरो पच दिसायनी तोना, पच चष्मा रे लगाना डर। काळेरो साधन। सावधान, सावधान डर। काळेरो साधन। आहा। जडताणू आखी आछी छ वडताणू आछो देख लेणू, आछो वाच लेणू, जडताणू वाचतावच वडताणू आछो वाच लेणू, दिसावच वडताणू आछो देख लेणू। आखी देश देखे सारू दिनो छ। ए डोळारो सुख ले सारू दिनो, पछ चष्मा लाग जाय काई घणमेरो कोई दिसायनी करताणी आस अवस्था ये जाव 40 वरतेम का, पछ करा भजन करेवाळ छ का? ए 50 वर्षेर वेगी भरती, हाले लाग तार दातेर पंक्ती, काळे भूर लता वेगे जस धोळ धोती, पछ डोकरा केरे तोना डर। सावधान, सावधान। ए 50 वर्षेर वेगी भरती, हाले लाग तार दातेर पंक्ती, काळे भूर लता वेगे जस धोळ धोती, पछ डोकरा केरे तोना डर। सावधान, सावधान डर। आहो। करताणी आस 50 वरती भरती वेगी, दातेर पंक्ती हाले लाग छ। हा, धोळे लटा काळे भुरे जाव छ। काळे लटा धोळे जाव छ। उलटो वेगो काई? धोळे लटा, काळे लटा धोळे जाव छ। आणि धोळे लटा आपण काई कराचा? काळे कराचा। उपरती माराचा डाय आणि हेटेती काई करच भियावो? हाय। हाय, आम्ही हाय। हा, असो ये जाव छ, करताणी के छ। हा, का सावधाने जाव, भजन सावधाने सारू रछ। हा, भजन बदले सारू रछ, जीवन बदले सारू भजन रछ। करताणी के छ की महाराज, ई सावधान वे जाव, सावधान। पण काई कळेनी नी। इनाकारण खेळ चालू, इनाकार म्हणजे इनाकारण। मार सरीको आंग पंढरपुरेन चलेगो, एर सरीको लारती आय। अब मार सरीको आंग जायवाळे, लारती आयवाळेन इचारणू घर कस काई छे। अब एर सरीको कदी लगी बात। शेषराव भिया मालम छ न दृष्टांत। ओत आयो तो कीर्तनेन। अब लारती आयवाळेन इचारो, कस काय रे घरे सामू? ऊ कला काय कोनी हाता तार कतरी मरगीच के लागो। ऊ कला कतरी कु मरगी? तारेच घोडीर पग खातू खातू मरगीच के लागो। ऊ कला कारण काई छे के लागो, तार डोकरी सरणेन चमकी के लागो। ऊ कला डोकरी मळी काई? कारण काई छे, कारण के लागो पोतेर हाय खालदी, म्हणजे छोराई चलेगो काई? कारण काई कारण छे के लागो, उपरेर दुधेप कतराक दन बचे, म्हणजे ऊ बी चलेगी काई? कारण काई छे के लागो, वन केरते सारी तांडो समजा, बळते घरे मुडी मत नाक, बळते घरे मुडी नाक, घरही बळ दिनो बळगो काई? कारण काई छे के ला से इना कारण। असो इना कारण, हा, कळेन चाव कारण आणि कारण। हा, कार्य आणि कारण कळेन चाव। येरसळ म के दिनो पेलो शब्द, विचाराद्वारे विचारावर विचार करून विचाराच्या पलीकडे जाणे म्हणजे विचारणे। Happy thoughts the power of. एर सारू भजन। एर सारू भजन काईतरी विचार, विचार करा आपण। हा, विचार, विचार करे सारू भजन छ। हा, निस्ता भजन सांभळ लिदे, छोड दिने, एर सारू भजन छेई चा। हा, भजन म्हणजे करमुकणार साधन, एर सारू भजन छेई चा। हा, करताणी के छ, हा, 50ेर भरती वेगी, दातेर पंक्ती हालेला। काळे भुर लटा पछ धोळे वेगे, महाराज, कोई कना आयेनी, कना आयेनी। ए 60ीर बुद्धी वेगी नाठी, वसवस लाग तारे पाठी, हातेम तारे आवगी लाठी। पछ कुण पूछाच तोना डर। सावधान, सावधान। आहो, 60ीर बुद्धी वेगी नाठी, वसवस लाग तारे पाठी, हातेम तार आवगी लाठी। पछ कुण पूछत तोन? हा, जव झाल्या हीन शक्ती, नाक डोळे गळती, सांडूनी पळती रांडा पुरे, बैल म्हणे खर, मरता तरी बरे, नाशियेले घरे थुंकून, येर सारू भजन छ। आप सध्या काई भ्या, ये 10-12 वर्षेर अंगाडी काई दिसाव भ्या। हा, वो ताल खेडे ताणू, येर ताणू भजनेन जाव कचा। हे काय हेट मुंडी नाकरो छ? हा, का महाराज, काय आप सध्या मार गाल कसे छ? भ्या, सध्या छ नी, कसे छ? कसे आछे म्हणजे? सध्या शेपे दाखल दिसारे छ नी, रामफळे दाखल छ नी, पण रामफळे सोबतळ मालम छ कुण छ? कुण? रामफळे सोबतळ? सीताफळ। सीताफळ। ये रामफळेर एक दन सीताफळ ये जावळो छ। एक एक कोपराम एक फेरन लवली। म कोनी केरो। हा, शास्त्र का शास्त्र, शंकराचार्यर श्लोक छ, शंकराचार्यर श्लोक छ। अंगं गलितं पलितं मुण्ड दशनविहीनं जातं तुण्ड क्रुद्धो याति गृहीत्वा दण्डं तदपि न मुञ्चत आशा पिण्डं भज गोविन्दं भज गोविन्दं भज गोविन्दं मूढमते। हा, चरपटी का भजरी। अभी शास्त्र बी अवघड छ। एक एक श्लोक पाठ करेन कतरा कतरा दन जावाच। असं काहीच घणे छे चा। गीतार काही 700 छ। विष्णु सहस्त्रनामेर 120 छ। आणि महाभारतेर फक्त 1.25 लाख छ। 4892 तुकाराम महाराजेर अभंग छ। 9025 ज्ञानेश्वरी ओवी छ। थोडं छ। और काही रही नाही। पाठ वाचाल तर वाचाल, करतानी सावधान वे जाओ, सावधान। हा, सावधान नाही तो वाया। कतरा वर्ष हेगे आपणेन? 60 हेगे नी? ए 70 पाच वरस वेन, अटक तार लागे धुदेन, काई करेनी भिया तोन, पछ टकमका देखना डार। सावधान, सावधान। ए 4:20 भळताणी वेगे 80, जीवडा तारो वेगो कासाविसी, पाणी बिना माछळी तडफ जसी, पछ करे लागो खाडा डार। सावधान, सावधान। आहा, 4:20 भळताणी वेगे 80, जीवडा तारो पछ वस कासाविसी, माछळी पाणी बिना तडप जसी, पछ घरेम करे लागो घाणन। कुण पूछच? असा अवस्था आपणे, कारण मृत्यूची सूचना अंगाडी कर लेणू आणि पछ जीवन, मनख्या जीवन सफल कर लेणू। ई छ, बादेम काई घडेवाळ छ। प्रत्येकेर असा अवस्था येवाळ छ, वोर सारू जवानी भजन कर लेणू। ये भजन्या उगीच केरे कोनी। हा, आणि कर्या करा। करताणी कर्या करा, मोटो भजन छ। कारण नव्हे एक दिने पूज्य, तार तोन कळाल उ तो गुज। हा, सद्गुरु करान करल सज, पछ तोन मळी हे मान। 100 वर्षेर तार भरती वेन, राजहंस तारो चलेगो वडन, खोका तारो ठालो पळन, पछ लेगे रे बाळेन। हा, डर काळेरो सावधान, हाई कळरो कुण का? लूट सके तो लूट ले, राम नाम की लूट, पाछे फिर पछताएगा, जब प्राण जाए छूट कबीरा, जब प्राण लगेगा छूट, ये प्राण जाएगा छूट कबीरा, ये प्राण जाए जब छूट। आहो, मानो, हा, आपण मानानी महाराज, सांभळा छा। म हमेशा केतो रू छु, भजन सांभळेन कान लागच, भजन सांभळेन कान लागच, पण भजन समजन ले सारू शुद्ध मन लागच। भजन समजन ले सारू काई लागच? मन लागच। निस्ता कानेती सांभळ लिदे आणि छोड नाखे तो भजन समजेनी, समजेनी। भजन समजेन जम काई लागच वत? मन लागच। करताणी सांभळा आणि सांभळन आचरणेम लावा। याडी चलीगी, आपणेन तो जाणोच करताणी। मन मान भिया मता माता, जगे माई भिये फाटा फाटा, याद याद सवारा गाता, होतो डालो जतेरे वाता, केनी कोनी कोनी मोता। मत करा भिया अभिमानी रही। हा। हाई सोन्यासरीको नरदेह मळेनी। खंती ते न करा होणे गाढव कुत्रा। परमात्मा कछ, अरे तो नरदेह सरीको नरदेह दिनो, आणि एरमाई सार्थक कोनी किदो, पशु पक्षी करनाक नाथ महाराजेर नामदेवरायेर गाथाम छ, 20 लक्ष योनी वृक्षामध्ये घ्याव्या, जलचरी भोगाव्या 9 लक्ष, 11 लक्ष योनी क्रीडामध्ये घ्याव्या, पक्षामध्ये भोगाव्या 10 लक्ष, 20 लक्ष योनी पुसूचिया घरी, मानवा भीतरी 4 लक्ष। कारण आयुष्यरो मात्रा करनाके छा मात्रा, हा, करताणी केच सज्जनो, बस मला करताणी सावधान रावणे समजाय, हा, और भाई समजाय, संत समजाय, पण मानो कोनी, शेवटी वाया चलेगो, वाया। चलेगो। मन मन भिया मत मत, जगे माई। मत कर भिया अभिमानी राई। ए राजा रावणेरो भिया कुळ घणो मोठो, सोने नाणेरो छेनी वोन तोटो, नट वेगी बुद्धि सीता ले नाटो, श्री राम मोरो काढ नाको काटो। राम, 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 रघुपति मत कर भिया अभिमानी राई। ए राजा रावणेरो भिया कुळ घणो मोठो, सोने नाणेरो छेनी वोन तोटो, नट वेगी बुद्धि सीता ले नाटो, श्री राम मोरो काढ नाको काटो। बोलो। मत कर भिया अभिमानी राई। आहो, काई भरोसा, जिंदगी बेवफा है, एक दिन धोखा दे जाएगी। मौत तेरी महबूबा है, तुझे तो साथ ले जाएगी। मौत तेरी महबूबा है, तुझे साथ ले जाएगी। काई भरोसो छ, काई करे हा, कुणसी कुणसी झोकेती चालरे छा, एरो दर्शको विचार करो हो, मनेन मंथन करो हो, काई खरो छ, राते रातेम काई हे केताव छ, करताणी आछो रहा, करताणी बंदेम रहा, माना मानते जाओ, खरो, याडी भेन छ मारी याडी, जर ताणू फडा बांध होय, जर ताणू फडा काई करच, कचरो झाडच कोनी बाई? फडा बांध हो जर ताणू कचरो झाडच, अन फडा छोडगो तो वरोज कचरो वे जावच। वाक्य ध्यान राखो, आतरी जरी भजने माईन वात लेल देतम। फडा जत्ताणू बांध होच वत्ताणू कचरो झाडच आणि फडा छुटगो की वरो कचरो ये जावच। आपण जत्ताणू बंदेम छा, केहेम छा, धाकेम छा, वत्ताणू आपण कचरो काढ सकिया, पण आपण बंधन छुटगो, आपण धाक छुटगो, आपण मर्यादा छुटगी, आपणे जीवनेरो कचरो येन येळा लागेनी। हा, हाई भजनेरो सार। माना काई करायचं कळेनी महाराज का, महाभारतेम श्लोक छ। कारण षट प्रधानती का है मा, बगर अंगारेर छो लोक बाळाज बगर अंगारेर का? कुग्रामवासं कुलहीन सेवा, कुभोजनं क्रोधमुखी च भार्या, विधवा च कन्या मूर्ख च पुत्रो, विनाग्निना षट प्रधांतिकायवः। हा, बगर अंगारेर छो लोक बाळाज, बगर अंगारेर जे गामेम नियम छी, धर्म छी, नीती छी, शास्त्र छी, वो गामेम बगर अंगारेर मनख्या बळच। काई छी अंधेरी नगरी बेबुद राजा, टकाशेर भाजी, टकाशेर खाजा। खरो को, शेषराव महाराजेर घर जर चोर फोड नाको, चोरेर टांग टूट गी, चोर गो राजा कन, हा, शिक्षा केन देणो शेषराव महाराजेन का चोरेन? केन देणो? शेषराव महाराजेन। कारण राजान कळतो तो कोनी। ऊ के लागो फाशी शेषराव महाराजेन। शेषराव महाराज के लागो, मन का फाशी? तू भीत बराबर बांधो कोनी, तार भीत कचरी गी, तांडरे टांग टूट गी, ओर बाल बच्चा भूके मररेच करन तोन फाशी। पण शेषराव महाराज काई एंडो छे, ऊ के ला भीत मार कचरे गी, पण बांधेन, बांधेन केन दे मेलतो म? बांधाणे रमेश महाराजेन दे मेलतो नी। ऊ कु बांधो को, रमेश महाराजेन फाशी। रमेश महाराज के लागो, म ढेर बांधो छु, पाणी नाखेन चाठाळेन महाराजेन दे मेलतो नी म। ऊ कु पाणी नाखो को, की मन फाशी, चाठाळेन महाराजेन फाशी। एन कच अंधेरी नगरी बेबुद राजा, पॉइंट लक्ष न, न तर बरीच वातच। कळेनी काई, हाई बरेच लोकून कळेनी, कळेनी काई, बरेच लोकून कळेनी, कळेनी, हाई कळेनी, कारण काहीच कळेनी। कळेनी, अतरा जरी कळगो, तो घणो कळगो। कळेनी आपणेन, मन कळेनी, अतरा जरी मन कळगो, तो घणो कळगो, अन मन कळेनी, हाई न कळो, तो मन काहीच कळेनी। वाक्य ध्यान, एन कच विचारा द्वारे विचारावर विचार करो। हा, हा। अब चाठाळेर महाराज के लागो, पाणी कोनी नाखो, राजा के लागो, तोन फाशी का, फलाणेर भीत पडगी, तू पाणी नाखो कोनी, भीत पडगी, तांडरे टांग टूटगी, बाल बच्चा भूके मररे, तोन फाशी। ऊ के लागो, म ढेर पाणी नाखरो तो। म पाणी नाखरो तो। पण तार परधानेर बाई चैन घायल नाही, अन मन लागो वसे चैन हमार घरेवाळीन लाणू करन म चैन लेन चलेगो। परधानेर बाई चैन घालती कोनी तो म देखतो कोनी, म देखतो कोनी तो जातो कोनी, जातो कोनी तो भूलतो कोनी, भीत पडती कोनी, टांग तुटती कोनी। परधानेर बाईन फाशी। का? बाई तू चैन घालतो कोनी, घालती कोनी तो तांडरो देखतो कोनी, पाणी नाकेर भूलतो कोनी, भीत पड। परधानेर बाई काई हुशार, ऊ के लागो, म ढेर चैन घाली, परधान लातो कोनी तो म घालती कोनी, म घालती कोनी तो भ्या देखतो कोनी, देखतो कोनी तो पाणी नाकेर भूलतो कोनी, भीत पडती कोनी, टांग तुटती कोनी, परधानेन फाशी। परधान के लागो, म ढेर लायो, पण सन्नार घडतो कोनी तो म लातो कोनी, म लातो कोनी तो हू घालती कोनी, हू घालती कोनी तो ही देखतो कोनी, हू देखतो कोनी तो भीत पडती कोनी। हा, केन फाशी? सनारेन। अब सनारेन फाशी देर के लागो, सनारे ये तो एर सरीको। फाशी आती वरेर पर निकळी। देखो के लागो जेर गळेन भेस छ। अब मार सरीको ये तो फुकट खाऊ जो, राईट भेस गी वत। आणि गुरु के लागो, बेटा, अंधेरी नगरी बी बिदुराजी, आखार देखन तोन म के लागो रमत आत। हा, ऊ के लागो गुरु महाराज बचा, जन ऊ के लागो एकच कर, बोल मत, एकच कर, बोल मत, मौन घणो महत्वेर छ। घुसूर घुसूर वात। राजा के रे, काई कर रे हेनु? कोनी, तम फाशी देवाळो छे नी। येर माई काई आंगाडी मरेवाळो जो कोण राजा वाळो छे न, बादे मरे जो कोण प्रधान वाळो छे। जन राजा कला, वा, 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 वा। मन बणा रे छो काई कला, आंगाडी मरे जो कोण राजा न बादे प्रधान। मन तो कला फाशी मार मत राजा वाळो। मर कोण काई देख रे छो? कुग्राम वासम, दुसरो छ कुलहीन सेवा, तीसरो छ कुभोजनम, चौथो छ क्रोधमुखी भार्या, जेर घरेम बाई दात खान बोलछ। हा, रिशेती बोलछ, वर घरेम जितो पती बळछ। आणि विधवा कन्या, जेर घरेम विधवा कन्या छ, वर घरेम, हा, याडी बाप जिते बळछ, आणि जेर घर मूर्ख बेटा छ, वर याडी बाप जिते बळछ। करतानी मन मान भिया मत बाधा, जग माई भिया मत बाधा। मत कर भिया अभिमानी राई। हिरण्यकशिपुन आविष भारी, सो तार बेटा वेगो वेरी, कोना केरो चा मत भज हरी, श्री भगवान ओरी चीर नाको ढेरी। मत कर भिया अभिमानी राया। हिरण्यकशिपु रोहाईनु जोगो। छोरा चिंगऱ्यार, छोरा चिंगऱ्यार लांब लांब घेरी, नरसिंग दादा वेवरो बळो वेरी, अन सेवा भाया कन जातानी बणा लिदो वो नरेर नारी ही। अरे मानते जावा, आणि मानो, याडीरो मानो, संतेर मानो, भगवंतेर मानो, बाई मनख्या बी काही वाईट केनी बिन काही। बाई मनख्या सुद्धा वाईट केनी, माना एर स्वरूप भजन छ। याडी तो चलेगी, पण आपण सुद्धा जारे छा। आपण बेठे छा का जारे छा? आप बेठे छा का चाल रे छा आपण? आपण बेठे छा का चाल रे छा? शरीरेती जरी बेठे, पण आयुष्य चालरो छ का? आयुष्य जात आहे पहा, काळ जपत से महा, स्वहिताचा घोर वाहा, ध्यानी रहा श्रीहरीच्या, धन दार पुत्र जन, धन दार पुत्र जन। आयुष्य चालरो छ महाराज, कतरा की कर्या, हा, कतराक अंधश्रद्धा म, इंडी वाते म, ई कतरा का जीवनेरो सार्थक मनक्या सरीको देह पुन्हा मळेनी का? हाय, पुन्हा मळेनी का? पुन्हा मळच के? मळो मानव जलम करलनी रे बलम तू आयो कसे नायात। हा, काई ले जाय वाळो साथ। हा, मळो मानव जलम करलनी रे बलम तू। तू काई ले जाय वाळो साथ। कसे नातायचा? आता बी कसे नायचा? खरोखर आता बी कसे नायचा? आणि वते ती आताही कसे नायचा? एरो विचार जर कळगो, तो टाइम व्यस्त गमान फायदो छेनी हे। करतानी केच महाराज कसे नायचा? याडी बापेरी सेवा कर लेणो, गुरुर वात मान लेणो, जीवनेर सार्थक कर लेणो, पशु पक्षी रेवनी काही छेचा। पछ काई चीजान बातेम काई कर्या, एक टेम रच, भक्ती करे सुद्धा टेम। ईश्वर सिंग बापूर भजन छेनी, पछतायो पछतायो रे, आणि वेळ गमान बेस जायो। मारा टाइम केतो पण के, टाइम येतो आवगोच के। हा, हा, हा। एक याडीर भजन बोल दूच बेन, जाय दो। का की हाई वेळ पुन्हा मळेनी करताणी के छ। खरे देवा याडी बाप, लाखो गुना कर माफ, मत भुलेस रे भिया। हा याडी बापेना मत भुलेस रे दादा, हा याडी बापेना। खरे देव याडी बाप, लाखो गुना केले माफ, मत भुलेस रे भिया। याडी बापेना मत भुलेस रे भिया। हे माता पिताना। खरे देवा याडी बाप, लाखो गुना कर माफ, मत भुलेस रे भिया। याडी बापेना मत भुलेस रे भिया। हे माता पिताना। हो, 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 हो। सज्जनो, हमार भजन मनेर एक बी छे, अभंगे परेर भजन छे। हा, एकही मनेर काई आवळो छे। एर ज्ञानेश्वरीर वही छ, सकळ तीर्थाचे धुरे, जिका माता पितरे, त्या सेवेसी शरीरे लोण कीजे। हा, मत फर बेटा। ए बेटा, मत फर वसू काई। देरेच काई? कोनी, नाही फरो तो काई छे जा। ओवडी घणो छ मोठो डाबकान, काई छ? असे चिल्लर चालरे रे, वसू काई रे। तमने एकलोच वाटरोच काई? हमार मंगल महाराज आमचं, अहो, 60,000 एक भागवत छ, 15,000 एक कीर्तन छ। कत लांडी लागू करीची, 10 रुपया दच काई, 20 रुपया दच काई, कत गाडी गवायची? 3 घंटा छे कीर्तन, एन 2 घंटा। हा, 1 घंटा चालत जावच। हा, तुका म्हणे विठोबा रुक्माई। ये लेल दे पाकिट मार दिने झटको मोकळे। तूने मुझे मालिक बहुत दे दिया है, तेरी शुक्रिया है, तेरी शुक्रिया है। औलाद भी दी है, दौलत भी दी है, तूने जो दिया मैंने वही खाया है। येंडे दाखल खेळ जात मग की मार सासूर केनी किजो मत, केस मत तार नाईनी। म हमेशा केतो रुचू। रमेश महाराज, हा, ई छोरा तानार आणि जन्म केला अब 2-4 मिनार ओडी चले गई सुद्धा आपण एवढी तरी म चलेगो पंढरपुरेन संस्कृतेर परीक्षा देन। अब 4 मिनार बाद आयो, आयर बाद परती नावे बेसन आरो, कळजो लपलप करो, नावे माईती उतरो की वरली बामणी, वरली बामणी एसटीर वाट देखतो। खरं आवाज को, भुरको वाजो की देखेरो, भुरको वाजो की देखेरो। जो एवढी हानु, हा, खोळे पिवशी की दूध देखाचा, जो म गाडी सामू देखरो। अब दिठो, दिठो, दिठो भ्या, अन गाडी आई, भ्या, गाडी आई, अन गाडी लागेर वेळा, अब मन गडबड जायर हल्दी, अन मार सासू काढी पिवशी, हानु करी। सोने सरीको छोरा छ, गोभासो छोरा दे दिनो भगवान। लोखंड वस करन येनी। नक नक छिचा पर छ, ताडरो तो कती हिंड छ। हायनु केरी। अन रोवा एकडी न पिवशी खकोळ एकडी। बाई, म एकणा गाडी सामू देखू, अन एकणा पिवशी सामू देखू। आवो देखे देखे मार तीन गाडी हुकी मंगल महाराज। तीन गाडी हुकी जो कोण हुकी, म कला हुकी तो हुकी, पण एखादी जर नोट 500 दे दिनी, 500 दे दिनी, तो काही रोजदारी निकळ्या। तीन गाडी हुकान पण शेवटी मनई रोवणी आवगी, कीर्तनेन जायत, म कला मामी सेज हुकाय तम, सांजेर कीर्तन चल जाय, काही दे जो कोण रोई रोईन कुकरस। गोभासो छोरा, नमस्कार येनी। काडी, काडीन कुवत, इलतार गोपालेन 2 रुपया। काही कपाळ ठोकलू वो 2 रुपया सारू? चार गाडी हुकान। कळेवाळेन कळच। फौजी मेमरी लागत। खरे देवा याडी बाप, लाखो गुना कर माफ, मत भुलेस रे भिया। याडी बापेना मत भुलेस रे भिया। हे माता पिताना। हे याडी न बाबा छ भगवान, छ भगवान। हे याडी न बाबा छ भगवान, छ भगवान। काही दोचो तमार राना, तमार राना। काही दोचो तमार राना, तमार राना। येती घणो लागा पाप, खरे देवा याडी बाप। मत भुलेस रे भिया, याडी बापेना मत भुलेस रे भिया। बोलतानी कार्यक्रम समाप्त करेची। सेवा भाया, सारी छी, हमने कळरो कोनी का, हमने मार्ग दिसरो कोनी सर। खूप शिके व्हेच आपण, धासेन महत्व छी, आपण दिशा कळेन चावच कोनी सर। धासेन महत्व छ काई? Speed is important, but direction is more important in life. हेलदरी कन जाताना केरो, दादा, हिंगोली कुठं शिके हो? ऊ केला येड्या, हिंगोलीला जायचं का? हा, हा, हिंगोली तिकडं राहिली। हे उलटो धासरेचा करताना घ्यायचं का? मार्ग अनेक गती, ओरी कळेनी रीती। पडी माया भ्रांती, छेनी मनेन शांती। तने मनेती हाक मारू, आजो गुरुमूर्ती। गुरुदेव आजो, आजो, आजो रे, सदा भगतेन वाट वताजो रा। बापू आजो रा। सदा भगतेन वाट वताजो रा। आहो। चष्मा काढो। करतानी केच मार्ग अनेक गती, कारण अनेक रस्ता छ, पण संत जे वाटेन जावो केच, मार्ग दावून गेले आधी, दयानिधी संत ते, तेनेची पंथे चालू जाता, न पुढे गुंता कुठे काही। मनेती चालन फायदो छेई चा, थोडसकोच पगेती चाला, पण जो मार्ग आतो छ, संत दखाळन चलेगे छ, वो वाटेती चाला। मनेती वाट काढरे छा, प्रत्येक वाट मनेती न काढलो, मनोमार्गे गेला तेथे चुकला, प्रत्येक वाटेन मनेती ही, म तो हमेशा केतो रो छु, कुणसी वाटेन विषय रेणू, लिंक रेणू, अन ओर लार चाल्या ते आपलो कल्याण हे। हा, कारण मनेती चाल्या तो गमायेर शक्यता रच। हा, हा, रस्ता भुलायेर शक्यता रच। करतानी वाट दखाळ छ, जे जुनी वाट छ, जुनो काही केमेले छ, शास्त्र छ, पुराण छ, ये मार्गेती चाला। मनेरीच काही वाट तयार करतानी, हा, वो पर ई करे छे चा। करतानी सेवा भाया, मार्ग कळरो कोनी रे, जिमेर तिम धासरे छा, काही कळरो कोनी करतानी वाट तू आता, वाट तू। मार्ग अनेक गती, ओरी कळेनी रीती। पडी माया भ्रांती, छेनी मनेन शांती। तने मनेती हाक मारू, आजो गुरुमूर्ती। गुरुदेव आजो, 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 मेरी वाट वताजो रा। भाया आजो रा। वाट वताजो रा। ए धाव धाव गुरुराया, काढा देतानी हात। डुबरो मायारे माई, मारो वे जाय अंत। माय सागरेती तारेवाळो भाया समर्थ। गुरुदेव आजो, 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 मेरी वाट वताजो रा। प्रभु आजो रा। वाट वताजो रा। आहो, हे करतानी सेवा भाया, तार तोन करुणा छ रे, तोन हमार दया येद, तोन हाक मारा छा, तू मार्ग दखाळ, तू मार्ग दखाळ। वाटे अडवाट दरी, येमा गुता गो भारी। कन्या पुत्र नारी, बेडी माया ममतारी। गुरु बिना तारेवाळो कुण कैवारी। गुरुदेव आजो, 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 मेरी वाट वताजो रा। भाया आजो रा। मेरी वाट वताजो रा। आहो। कारण भजनेरो पुण्य वछ, भजनेरो पुण्य वछ, पण भजन बी भजन चावच, वो भजनेरो पुण्य वछ। भजनेती पुण्य वछ, पण भजन बी भजन चावच। न तर साधू संत के दिने छ, भजन करणे ओंगळवाणी नरका जाणे चुके ना। करतानी केस मनेरी काही माता केवाळ चाहे सेवा भाया, तू मार्ग वता, वाट आडवाट दरी, एम गुतागो भारी, कन्या पुत्र नारी, बेडी माया ममतारी। करतानी केछ गुरु बिना तारेवाळो कुण कैवारी, सेवा भाया आजो। हा, करो गुरु चावच कोनी, माळेन रेणू मेरू, अन मनख्यान रेणू गुरु। हा, गुरु सेवा छे याडियो, गुरु चावच कोनी। हा, कशी कानी र? अब एवढी हमारे एवढी सोपा छ, हमारे एवढी काही गुरु मन बी करेर छ, पण कसो चावच? जरा खातो पितो चावच। खातो पितो म्हणजे, हा, कारण कसो गुरु चावच? म तार चेला, तू मारो गुरु, तारोई सुरू अन मारोई सुरू। कच्चा गुरु लोभी चेला दोनों चले गांव, भवसागर में डूब मरे बैठ पत्थर की नाव। बंधन चावच, काहीतरी मर्यादा चावच। याडी ओ जायद, सोपा वात कूछू। तमार लढाई लागी तो तम परली काही नावरी तो काही कोचो? परली समज दिचारी की नावरी, वरली काही कोचो तम? ए, जायद बबी, जायद, वर नांदी मत लाग, वो न गुरु छ। सोपा वात कोचो कोनी, वो न गुरु छ। पण संसार काळ जिंदगी हरदम एक नई जंग है। हिंदी वाक्य छ, अन तुकोबारा येन कछ, रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर बाह्य जग आणि मन, अंतर बाह्य जग आणि मन। हो, करतानी केछ, करताणी अंतर बाई म करता केच की आपण आडरान छोडताणी वाटेन चाला, वाटेन। चाले। प्रसन्न वेगी गुरुमूर्ती, मिटगी मायार भ्रांती। मार्ग वेगो मोकाळो, आब छेनी गुतागुती। वा भाई वा, भाई वा। आ गुरु कृपाती शिवदासेन मळी रे शांती। गुरुदेव आजो, आजो, आजो रो, आजो रो, मेरे वाटो आजो। भाई आजो रा। मेरे वाटो आजो रा। आहा। कारण प्रसन्न वेगी गुरुमूर्ती, मिटगी मायार भ्रांती। मार्ग वेगो मोकळो, आब छेनी कती गुतागुती, आणि गुरु कृपाती शिवदासेन मळी रे शांती। सेवा भाया आजो। अरे, उ सेवा भायार कृपात न त हम कत रेते, कत ढोर चराव करतो, कत छेळी चराव करतो, कत साटा तोडू करतो। हा, करताणी बगर लखणेवाळे मनख्यान ताणू ल्याये छु। हा, तमार कृपाती कीनी मालम छ, न मालम छ, पण रमेश भ्यान, हमारा अंकुश भ्यान मालम छ। न शाळाम जाताणी तीन शास्त्रेर अभ्यास 12 वर्षेम ओ सेवा भायार कृपाती वेगो छ। ज्योतिष शास्त्र, वास्तुशास्त्र, भागवत शास्त्र, संस्कृतेरी परीक्षा आयगी, आज न टीसी रेत हाई केर कृपा छ? हा, ओर कृपा छ, ओर कृपा स्वीकार करताणी सेवा भाया, तार कृपा हेनुज रेद। अब कैक लोक कछ महाराज खोटो बोलते, यूट्यूब पे भजन जारे छ। हा, यूट्यूब पे भजन जारे छ, म तो 51,000 बक्षीस दूचू। आज जर मार टीसी ला दिने तो कोई। कतरा? 51,000। लोक केला हम हायनू लाय, अब तमनार हायनू जमेनी, अब कॅम्प्युटर युग छ, हायनू देईनी। अंगाडी दे दिने 10-5 हजार खर्च करन। करताणी केच, शिक्षणेन महत्व छेनी, शिक्षण चावच, संस्कार चावच, भजनेम पाच वात यूट्यूब पे जारी छ। शिक्षण, संस्कार, संगती, संघटना आणि सेवा। बस चार वात वेगी भजन वेगो। शिक्षण चावच, पण निस्ता शिक्षण कामी छेई, शिक्षण रेताणी संस्कार चावच। निस्ता शिक्षण संस्कार कामी छेचा, पण संगती आछेर चावच। शिक्षण संस्कार संगती रेताणी काई फायदो छेचा। तमार हमार संघटना वेन चावच। तमार हमार संघटना वेताणी शेवटी काय करेन चावच संघटना? हा, धाबाप खाईन चावच काही। कोनी? संघटना, हा, हा। गाडीप केक मेलन, गाडीप केक मेलन, आप घणो फेडा होगोस, के केरो। हा, गाडीप केक मेलन मत वाढ दी, ओर सारू कोनी, संघटना चावच सेवा करे सारू। करताणी शिक्षण, संस्कार, संगती, संघटना आणि सेवा अतरी वात जर आपणे जीवनेम वेगो, आपणो जीवन सफल वेगो। अतराज बोलतो मार सेवा समाप्त करू छु। वेळ मळे तो पुन्हा बोल्या, कारण रातभर बोल्या आलचा परभाती हमने तो दुसरी उडी जायरच, भागवतेर कार्यक्रम रच। जय सेवालाल, जय ईश्वर, जय गोर, जय गोर।